भारतीय जनता पार्टी ने पवन सिंह को फिर से दिया एक बार गच्चा। जी हाँ, रउरा सही सुन रहल बानी कि भारतीय जनता पार्टी पवन सिंह के पुनः एक बार गच्चा दे देले बा। जी हाँ, न्यूज़ का कुछ बा हम विस्तार से बताई ओकरा से पहले नमस्ते प्रणाम भोजपुरी स्पीड न्यूज़ में रउरा सभे के स्वागत बा। जी हाँ, रउरा सभे से हम बता देहल चाहत हई कि पवन सिंह यानी कि भोजपुरी के पावर स्टार कहाए वाला पवन सिंह जी के भारतीय जनता पार्टी फिर से एक बार गच्चा देवे में सफल रहल। जी हाँ, मुख्य वजह ई बावे रउरा सभे से बता रहल बानी कि भारतीय जनता पार्टी पवन सिंह जी के 2024 के लोकसभा चुनाव में बंगाल के आसनसोल सीट से टिकट दिले रहे और कुछ ही क्षण बाद पवन सिंह से टिकट वापस ले लिहल गई रहे। जौना के खीस में आके गुस्सा में आके पवन सिंह जी बिहार के काराकाट लोकसभा सीट से चुनाव निर्दलीय लड़ गई रहलन और बहुत सारा बिहार के लोकसभा के संसदीय सीट पर काफी प्रभाव भी डलले रहलन, जौना में भारतीय जनता पार्टी के 7 से 8 सीट के नुकसान भी झेले के पड़ रहे। जी हाँ, रउरा सभे से बता देहल चाहत हई कि 2025 विधानसभा चुनाव से पहले पवन सिंह जी पुनः भारतीय जनता पार्टी में शामिल भइलन और शामिल भइला के बाद भारतीय जनता पार्टी पवन सिंह जी के स्टार प्रचारक बनौलक, जौना में एगो पवन सिंह जी के गीत खूब सुर्खिया भी बिटोरलक। जौना गीत के बोल रहे जोड़ी मोदी या नीतीश जी के हिट हुई, जौन काफी हिट भी भइल और बिहार में एनडीए के पूर्ण बहुमत के सरकार बनल। जी हाँ, सरकार बनला के बाद कयास लगावल जात रहे कि बिहार में होखे वाला राज्यसभा चुनाव के जौन 2 गो सीट बा ओ सीट पर भारतीय जनता पार्टी की एगो कोटा के तरफ से पवन सिंह जी भी राज्यसभा सांसद बन सकेलन, लेकिन आज ओ पर विराम लाग गइल। जी हाँ, रउरा सभे सही सुन पा रहल बानी, एगो सीट से नितिन नवीन जे राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पार्टी के बारन उ और वह में दूसरा सीट से रउरा सभे से बता देतनी शिवेश कुमार जी जा रहल बाड़न। तो कहीं ना कहीं पवन सिंह जी के साथे भारतीय जनता पार्टी काफी हद तक गलत कइले बा। जी हाँ, ई न्यूज़ खबर रउरा सभे के कैसन लागल कमेंट बॉक्स में आप राय रखेम, साथ ही साथ चैनल के सब्सक्राइब कर ली और ढेर सारा शेयर करी। धन्यवाद।